ए बबुआ लेदारी के भाव ऐसने मेहरारू बिया। अरे तारा लोग के काहे ठंडा लगे लगो ऐसने मेहरारू बिया। हमरा ऑपरेटर भैया जैसन मरद बा। अच्छा अपन मेहरारू से कह के गईले दिल्ली कि 2-4-6 महीना में वापस चल आई। पैसा के कोनो काम रहे कर्जा के कारण दिल्ली चल गई। लेकिन जब दिल्ली गई तो 2-4-6 महीना ना 2-4 साल बिता देले। ए बबुआ और अतिया फोन करतिया बार बार बेटिंग बतावता। ए बबुआ बलमुआ के लगे फोन लगलू मैडम जी। हाँ का बताओ बेटिंग। बाप रे वो अभी RAC में है। बेटिंग बतावता। तारा कोनो शंका उनका बात अपना बलमुआ के लगे बलमुआ पर शंका बात कह। हमारा लगता कि नचनिया फंस गई। बाप रे बाप जाओ जब फोन लगावती है तब बेटिंग बतावता तब एकरा शंका जरूर हो गई। और अतिया कहतिया कैसे तो घर छोड़ी जाके दिल्ली में अरे बसलबा तो लागे पियावा नचनिए से फसल बा। तब अब मिजाज हरियर कली अब चटनी का होता नहीं तो हंसत रही जा। ए बबुआ तो घर छोड़ी जाके दिल्ली में अरे बसल बा तो लागे पियावा नचनिए से फसल बा। घर छोड़ी जाके दिल्ली में बसल बा लागे पियावा नचनिए से फसल बा। ऑपरेटर बाबू औरी औरतिया कहती अपना पर मतलब पहले से ज्यादा देहिया फसल वाला के पियावा नचनिए पहले से ज्यादा देहिया फसल वाला के पियावा नचनिए बबुआ औरी औरतिया कहती तो करी फोन मत आवे लबेटी हो करी फोन मत आवे लबेटी हो तो लगे तो सर से कोइले बसेटी हो मर्द न छुछु न रे के ना सलवा लगे
नचनिया फसल बा। अबे मर्द ना छुछु नर के नौसल बा लगे पियवा नचनिया फसल बा। लास्ट में रतिया कहती ए बबुआ तो जब कोई घर आबो तो न करेला जब फोन करी आ कबो धोखा से उठाइयो लेता रे फोन तो कहता रे कि आ जाई महीना रुकल बा आ जाई। हाँ भाई तनखा रुकल बा हम आवतानी चिंता मत करो। ए बबुआ तो जब कोई घर आबो तो न करेला तो यह सोचिए के मनमा भर केला यह सोचिए के मनमा भर के पिया सुजी तक बुधिया कौशल बा लागे पियावा नचनिए से अब मलिकार लोग के दर्शन तनी हो जाओ।